तो उन लिखो है उन अस उन तकलीफ़ मुझे अस प्रोग्राम में शामिल थो चवन था सिंध से मोहब्बत आरायों के खून में शामिल है लाखों एकड़ बंजर जमीन को लहलाते खेतों में बदलने वालों की जानब से सिंध कल्चर डे मुबारक ये असि आर जो दोस्त जपुर से जिनों तालुक है जे जेके उणिवीह सौ टीह धारे जॾहिं सखर बहिराज कोटड़ी बहिराज ठाहिया हुआ हुनखां पोइ ज़मीन आबाद करण लाइ हिते आया ऐं सांगड़ में सेटल थी विया टीह ऐं चालीह वारे ॾहाके में ऐं हुन हुन आरिही बिरादरी जो असांजो हिकिड़ो साथी असांखे जॉइन कयो जंहिं स्टेटस लिखियो जंहिंखां पोइ हुननि सां राब्तो कयो ऐं उन्हनि खे पंहिंजे प्रोग्राम में शामिलु कयो त उहे चवनि धरती सां असां बि ओतिरो ई था जेतिरो को सिंध ॼाओ ऐं सिंध जी सिंध सां करे धरती जा

साईं सभु खां पहिरीं ऐं तराइ थो आहियां तव्हांजो तव्हां जेका है असांखे मौको ॾिनो ऐं जेका हीअ असांखे तव्हां इहो प्लेटफॉर्म जेका आहे ॾिनो इहो जेका अॼु जेका सकाफ़त जो ॾींहुं आहे कल्चर जो ॾींहुं आहे असांजी जेका सिंध जेका धरती आहे हुन जे लाइ ऐं हुन ते असां ॻाल्हाईंदासीं अॼु इहो साईं ऐं पंहिंजे बारे में जेकॾहिं असांजी जेका फैमिली आहे या जेका कम्यूनिटी आहे आराई बिरादरी जेके चएबो इहो उणिवीह सौ टीह खां चालीह जे विच में जीअं तव्हां अर्ज़ु कयो पहिरीं त असां आयासीं नवाबशाह जो जेको इलाइक़ो आहे बुछेरी हुते जेका झंग हुया हुनखे असां आबादु कयोसि मुंहिंजा जेका ॾाॾा परडाॾा हुया ऐं हुननि जेका असां पाण कहाणी हुननि जी जेका आहे बात इहो ॿुधियूं त हुननि कीअं जेका आहे हिते सिंध धरती खे आबादु कयो ऐं हिते जेका आहे ज़री ज़मीनूं आबादु कयूं ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे हुन खां पोइ वरी जेका असां आयासीं हिते शहदारपुर डिस्ट्रिक्ट सांगढ़ में ऐं वरी आबाद थियासीं त हाणे हिते असां जेका आहे ज़री ज़मीनूं आबादु कयूं हिते कई ऐं अॼु बि वेठा आहियूं असांजी ॻोठु आहे बाक़ाइदा हिते ऐं था सौ नवे में जेको मुंहिंजो ॾाॾो आहे ऐं हलिया विया ठठे ज़िले में ठठे ज़िले में जेका आहे हुते बि जेका ईअं सम्झो त असांजी फैमिली ख़ासि करे सभ खां पहिरीं हुते वई हुते जेका आहे आबाद कयोसीं हाणे सिंध जी जेकॾहिं जे ॻाल्हि कयूं असां त सिंध में ज़ाहिरी ॻाल्हि आहे हर को कम्यूनिटी रहे थी असां जेका आहे सिंध सां जीअं ॿिया जेका जी जी दोस्त आहिनि ॿिया जेका असांजी कम्यूनिटीज़ आहिनि उहा मोहबत कनि थियूं असांजी जेका मुहबत आहे उहा सिंध सां आहे असांजी कमाई हिते जी आहे असां रहूं हिते था असां खाऊं हिते था ऐं जेका बि बिज़नेस आहिनि उहो सभु कुझु असांजा हिते आहिनि टोटल फैमिली जेका आहे उहा असांजी हिते आहे जेका कम्यूनिटी आराई जी जेका ख़िदमात आहिनि उहो हर को दोस्त खां कंहिंखां बि जेका आहे उहे लिखियलु आहिनि त हिनजे करे असां फ़ख्रु सां चवंदा आहियूं त असां सिंधी आहियूं ऐं सिंध धरती जा सपूत आहियूं ऐं इनशाह हिन खे कयो आहे इनशा बि आबादु कंदासीं